कैसी लागे? जे लोला रानी वो ए रानी वो रानी वो रानी वो ए रानी वो फुर्सत नहीं मानस गाड़ी भर मत दे भोगत हूँ कुंवारा ये मोर जवारा तोर खातिर भोगत हूँ कुंवारा ये मोर जवारा तोर खातिर कैसी लागे? डीजे प्रिंस सिंह सयाम ग्राम गुलाधर खुरी तोड़ा वाले। कैसी लागे? आप सुन रहे हैं जे सयाम जी। ओके। मोरले छोटे छोटे हो गए बिहार पीड़ बाजेंगे रानी कैसे बिता मिक्स फायर डीजे प्रिंस सिंह सयाम ग्राम गुलाधर खुरी तोड़ा वाले। पीड़ बाजेंगे रानी कैसे बिता मोरले छोटे छोटे हो गए बिहार पीड़ बाजेंगे रानी कैसे बिता कैसी लागे? भारी हो लागत हवाए मोला दुख भारी हो लागत हवाए मोला दुख भारी हो कुंवारा मोर जवारा तोर खातिर हो कुंवारा मोर जवारा तोर खातिर हो टाइम लगते ना वो मिक्स फायर डीजे प्रिंस सिंह सयाम ग्राम गुलाधर खुरी तोड़ा वाले। नानपन के तोला रानी माया करे हृदय के भीतरी मतोला रखो नानपन के रानी तोला माया करे हृदय के भीतरी मतोला रखे नानपन के रानी तोला माया करे हृदय के भीतरी मतोला रखे नानपन के रानी तोला हृदय के भीतरी मतोला रखे भोले रानी तहनी जाने वो भोले रानी तहनी माने वो ता भोले जानू तहनी माने वो टाइम लगते ना वो भोगत हूँ कुंवारा ये मोर जवारा तोर खातिर भोगत हूँ कुंवारा ये मोर जवारा तोर खातिर कैसी लागे? कुंवारा ये मोर जवारा तोर खातिर आप सुन रहे हैं जे सयाम